जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में, है ना। तो संगवारी हो, अब जम्मो झन ला राम राम, सुबह के, है ना, बिहनिया के राम राम, है ना। लेकिन बिहनिया नहीं होए हे, लेकिन बज गे हे 11:30, 12 बजने वाला है। मैं नहा धो के रेडी हो गई हूँ। आज बाल धोए हूँ, कच्चा है थोड़ा। तो चलो व्लॉग की शुरुआत करतन, बने रहो व्लॉग में, का होथे आखिरी तक देखो, का का होथे आज के व्लॉग में, ये आप मन देखे ल मिली, ठीक है। और मोर बेटी अभी सोहे, त मैं भी चलथों किचन की तरफ, मोर बर खाना बनाथों, मतलब कि गरम गरम खाना रहिथे ना, मतलब गरम भात बना के, सुबह के बन जाथे भात ह, लेकिन सुबह का ठंडा हो जाथे ना, इतना ले आजकल ठंड के दिन है, ठंड बढ़ भी गई तो ठंडा हो जाथे, तो फिर मैं ह अपन लिए दूसरा बनात हूँ, गरम बनात हूँ, यानी कि भात और सब्जी ला भी अलग से बनाहूँ। तो चलो चलथन रसोई में, अब बनात हूँ मैं ह खाना। अउ संगवारी हो, एकर से पहले अपन सुबह के वीडियो ला भी देख लूँ, मैं लगा देत हूँ आगे, आगे अपन ह देख लूँ सुबह के वीडियो, सुबह जो भी होहे, ओकर बाद ये दोपहर होने वाले है, समझ जाओ 12 बज जाते हैं ना। तो चलो मैं ह चालू करत हूँ, देखो बने रहो अपन वीडियो में। और हाँ संगवारी हो, चैनल में अगर नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेवा, और इसने छत्तीसगढ़ी व्लॉग जो है आप मन ला देखे ल मिली, और संग में बेल आइकन घलोक जो है दबा लू, तभी आप मन ला इसने वीडियो देखे ल मिली, नोटिफिकेशन आप मन तक पहुँचत रही। ठीक है संगवारी हो, चलो। ये तिवरा भाजी अभी लिस ताजा, देखो कई फूल। तिवरा भाजी वो। तिवरा भाजी, लाकड़ी भाजी है ना। हमन लाकड़ी भाजी कथन, ओती तिवरा। लाकड़ी भाजी। इतना सारा। के रुपये करे माय हा? ये हरे 40 रुपया। एक ठन फर घलोक लगे हे, कहाँ चल दिस? पोचवी होही लेकिन। चल दिस कोनो करे तित्ती। लाल भाजी घलोक धरे रिहिस का, मिक्स है? धरे रिहिस होही, मैं आ गई। कर बटकर का भाई, मैं बटकर। बटकर आही। ये बनात हूँ मैं ह सुबह नाश्ता मोर बर, रेडी टू ईट फूड है ना, आंगनबाड़ी मिलथे ना पाउडर, तेकर रोटी देख सकते हो, काला काला दिखत हे, सब मिक्स रथे। अब थोड़ा सा दतनी कन गेहूं आटा मिला हा, एहा दरदरा रथे ना, तेकर सेती एहा बांधे हुए देख सकते हो, दाना दाना दिखत हे, है ना। तो चलो बनाथन रोटी हम ह, सिर्फ बनाहूँ बस, देखाओ नहीं मैं पूरा, बना के बाद देखाहूँ आप मन ला। चलो ये बन गए मोर रोटी ह और चाय संग। ये थोड़ा हार्ड हो गई है, ठंडा हो गया तेकर सेती, उतना पर थोड़ा नरम रहिस हे। वैसे वो गेहूं आटा के रोटी जैसे नहीं बने ह, वैसने बनथे ह। देखो एकदम, चलो खाथन, अच्छा लगत हे नाश्ता। मैं खा चुके हूँ छोटे से। त एती देखा संगवारी, मोर बर भात ह बनत हे दे, एक कनक बनात हे, तेकर से छोटे से बंगा में डबकत हे अभी, एक कनक होही तहन पसाहूँ। बने के पारी आगे हे। अब एती मोर बर सब्जी अभी ह भुंजाए नहीं हे, यानी कि भुंजा गे हे, हरदी मिर्चा नहीं डला हे, हरदी मिर्चा नमक ह, त वही डालहूँ मैं ह। आलू, बड़ी आलू, अउ ये बटरा, हरा बटरा ला डाल दे, एक कनक रहिस तेला, बड़ी आलू अउ बटरा। त चलो मैं बनाथों साग ला, फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, बन गे, निकाल रहे मैं भात साग, है ना? गरम है एकदम से ज़्यादा। अब इच्चे एला उठाओ हम भात ला, और सब्जी भी इच्चे बंद करके लात हूँ सीधा। तो मैं चलो खाए चालू करती हूँ, है ना? बड़ी, सोयाबीन बड़ी। बड़ी आलू साग ज़्यादा खात हस, ऐसे कहू है ना, पिछले वीडियो में भी आप मन ह जो है बड़ी आलू सब्जी ले दिखाए रहे, लेकिन ऐसे नहीं, हरा सब्जी भी बनथे बहुत सारा, त ओला जो है नहीं देखा हम एक बार, वो मन ला भी खात हूँ। अब आज भी बड़ी आलू बने त आज भी वीडियो बनाते त का कर सकते हैं नहीं। अउ हाँ, तिवरा भाजी नहीं खाओ, तिवरा भाजी भी आज ले हे, इसके वीडियो में देखो आप मन, ओला नहीं खाओ भाई, ओकर बदला कुछ दूसरा बना रहे थे। खाए के बाद मिलता हूँ मैं, ठीक है। संगवारी हो, शाम हो गए हे, चाय पानी के बेरा, चाय बनात हूँ मैं ह। वो दिन देखाओ मैं कैसे बनात हूँ तो चाय ला, ठीक है। हम एती कुछ तलबो खाए के, चाय संग खाए बर नमकीन, ठीक है। चाय डबक भी के, ओती तलाए नहीं अभी कुछ चीज़ है। वो दिन मैं बताया हूँ कि कैसे मैं बनाता हूँ चाय ला, काढ़ा टाइप के वाला, मस्त। तो आप मन देखो जरूर, एक बार नहीं देखे होते मन ह। चलो तल लेथन, तेल गरम होत हे, फिर तलबो। संगी हो, तेल तेल जो है गरम हो गे संगवारी हो, तो चलो डालथन। ये दे आलू चिप्स हरे, गर्मी दिन बनाए रहिसे, तलथन है ना कई। है ना, मस्त लगथे ना वेफर्स। चाय संग में कुछ नमकीन हो जाए तो फिर बात ही अलग। सब ल तलबो का करके कई। ये खतम होते पारी आगे हे, देख कना बाँचे हे झिल्ली में। अभी वो बना हे कुछ दिन पहली, तो वो अभी नया हे तो थोड़ा, अउ आलू थोड़ा मोटा मोटा कटा गे हे ना ओकर, तो ओला नहीं तलत हूँ अभी, एला सिलवाना है पहली। चलो मैं तलत हूँ पहले। ये दे संगवारी हो, तल डारे सबो ला, ये दे मैं प्लेट में निकाल भेज रहे हूँ। चलो अब देखाथन पापा मन ला, चाय ढारहूँ अभी, पानी गरम करत हूँ एक कना पिए बर, फिर ढारहूँ। मैं देखाथन संगवारी हो, खाना के बेरा हो गे, खाना बनत हे बड़ी आलू, एमे आलू भूंजत हूँ, ये दे। ये बड़ी आलू हमर बर ए, जेमन नहीं खान। अउ बनत हे चिंगरी बड़ी आलू के सब्जी। तो मैं बड़ी तलत हूँ, ओकर बाद चिंगरी तलहूँ, है ना। अउ ओती आलू भूंजत हूँ दूसरा कढ़ाई में। बरी ला, एला भुला गे रहूँ बरी तले बर शुरू में, तो ये कढ़ाई यूज़ करत हूँ। चलो तल लेथों मैं। एक बार हंस के दिखा दे। अंधियार होथे। देखो, देखो, छवि बुटल कैसे खेलात हे तेला। ओकर छोटे चाचा वाला पाए अउ रिया ह, ओला खेलावत हे नाच नाच के। ओती, ओती, ओला देख ना, ओला खेला। क्या कर रही है बेटा? आग ताप रही है? आगी तापत हे। ओ, ओ, वाह। ले, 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 ले। केहे ना, आही त रोही कहिके, तहूँ अब गोठिया। ले, ले। मोला देख के रोवत हस। गोदी म तो समझ नहीं आत हे, अउ रोवत हस बड़ा। टुबुक, टुबुक। टुबुक, टुबुक रे। ए मोटरी। एकदम देखत आगी ला। आगी तापत हे। त संगवारी हो, आज के वीडियो बस अतके ही। कइसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, चैनल में अगर नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेहू, है ना, ताकि अइसने छत्तीसगढ़ी में ब्लॉग वीडियो आप मन ला देखे बर मिले। अउ बेल आइकन ला घलो जो है दबा लूहू, त एकर से आप मन ला नोटिफिकेशन जो है मिलत रही, है ना, संदेश आप मन तक पहुँचत रही कि वीडियो आ गे हे, ऐसा करके, है ना। त ठीक है संगवारी, अउ मिलबो अच्छे से नवा वीडियो के साथ। तब तक के मया दुलार जो है बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, राधे राधे, टाटा, बाय बाय, सी you. ठीक है, जो भी है, लास्ट में जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। मया दुलार बनाए रखू।